अरदास हमारी छ, आधार तारो छ रे। स्वीकार करू भाया, प्रणाम हमारो छ रे। जगद्गुरु सेवालाल भगवान की, बोल याडी मर्यामा की, कैलासवासी संत जयराम महाराज की, देवतुल्य महानायक वसंतरावजी नाईक की, महान तपस्वी डॉक्टर रामराव महाराज की, गुरुदेव महंत रायसिंग महाराज की। तो ना का मारू बायारी। पण खरोखर केदिनी बाबो। हा। चराचर वास करणारा चैतन्य शक्ती। हो। याडी मर्यामा। हा। ओरे सातोसात अखंड ब्रह्मांड नायक परमपिता परमात्मा जगेर जगद्गुरु सेवालाल महाराज। शाबास, शाबास। आणि ओरे सातोसात, हा, अंगारे नाई तप करणारा हमारो जेतालालजी महाराज। हा। ओरे सातोसात अन्नपूर्णा याडी सती सामकी माता सामत दादा। शाबास। बामणालालजी महाराज। हा वा। जयराम महाराज, श्रीचंद महाराज। हावनी। हमारो धर्मगुरु डॉक्टर रामरावजी बाबा। वा, वा। और भारतीय, महाराष्ट्र नव्हे तर पूर्ण भारतीय हरभर कळा हमारो वसंतरावजी नाईक साहेब। शाबास। आणि तमेन हमेन जन्म देळा सारी याडी बाप। सारी याडी बाप। येनुन सारीन नतमस्तक वेताणी। हा वा। ये सारीना देवताना दाताना आणि सादर वंदन करताणी। हा। आपणे छोटेसे कार्यक्रम सुरुवात करायचे बाबू। शाबास, शाबास। कोनी काही? हा वा, हा। आपण पेलो भाग दिने, हा, संतेर उपकार करताणी। हा वा। आणि दुसरो भाग आपण आप काढे मारो छ। हा वा। ये भागेरो नाम छ, नाम बडो और इतिहास घडो। वा वा, इतिहास घडत। कोनी काही? नाम बडाव, इतिहास घडत। कोनी काही? हा वा। पण खरोखर नाम जर किदे, हो, तो इतिहास घडत छ। शाबास। पण इतिहास करा घडत बाबो। हा। ये धरती पुटे असे असे काही लोक छ। हा। एक कोणाचे कपडा पेरले जगो होटो पेरेनी। पेरेनी। डबल वो कपडा हात लगायनी। लगायनी। ओनूर इतिहास घडो काही? कोनी। पण एक लंगोटे पे हिंडियाळो गांधी। हा वा, महात्मा गांधी। महात्मा गांधी। ओर इतिहास घडो। ओर इतिहास घडगो। वा, वा। हा, ओर नामेर आंधी चालरी छ। हा। 2000 नोटे केस तो वो पूरे पिसा ओरोज फोटो छ। शाबास। का? हा। एक लंगोटे हिंडो करताणी। शाबास। करताणी ओरो नाम बडो, करताणी ओर इतिहास घडो। इतिहास घडो, इतिहास। करताणी सेवाभायान। कोनी काही? हा। पछ खरोखर केदिने। हा। की ओम नमो नमो श्री सेवाभाया, गुरु तू मूळ पाया। वा, वा। सोबत तारे आदिमाया, प्रथम नमन करू तोन। तोन, तोन। कोनी? हावनी। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ। हा वा। निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा। सर्वदा, सर्वदा। हा? एकेच ओळीर मा। ध्यानमूलं गुरुमूर्ती, पूजामूलं गुरुपदं। शाबास। मंत्रमूलं गुरुवाक्य, मोक्षमूलं गुरुकृपा। वा, वा। पछ वजी किदने। हा। की पेला नमो शारदा सती, दूजा गणपती गणेश, हा। तीजा नमो माता पिता, चौथा गुरु उपदेश। गुरु उपदेश। पछ खरोखर चार शब्द चार लोक वंदन करताणी हा। आपण आपणे कार्यक्रम सुरुवात करायचं। वा, वा। कोनी काई? करनी। पण सेवाभायान पहिलो वंदन करे छ। हाव। की सेवाभाया आपणे समाजेन काई काई उपदेश करन चलगो। सेवाभाया। आणि हम काई करे छा। हाव, हाव। करन कच। बोल। सेवालालेरो नाम तमान लो। पछ केदी ने। हा। काई कच? सेवालाले। सेवालालेरो नाम तमान लो छो। ओरे बोले माता। कथा चालो छो। ओरे बोले माता कथा चालो छो। पछ हम भजन केरो छ। ओर बोलेम चाल रे काई? चाल रे कोनी? हा। अरे ओर बोलेम जर चालेवाळा आपण, हा। तो आपण किमेर किम रेवाळ। आपण बी इतिहास घडा जाय। कोनी काई? ओर बोलेम चाले। चाले तो। हा। ओर बोलेम चालो कोण? हा। हमारा रामराज बाबा चालो। शाबास। पछ खरोखर केदी ने। हा। हमारे संत जयराम महाराज चालो। हा। असे महान महान असे संत हमारे वो सेवाभायार बोलेम चाले। हाव नी। करताना इतिहास घडान इतिहास घडवो, घडवो। कोनी काई? हाव नी। पछ करन केच। सेवालालेरो नाम तमान लो। भाया केदिनो। हा। काई कच? हा बा। ए भाया केगो गोरो रे पाच पारा। हा, हा, पाच पारा के। ओज वातेर आपण विचार करा। वा, वा, वा। कोनी काई? हा, पाच पारा सेवा भाया केगो। हा बा। वो वातेर जर आपण विचार किदे। हाव नी। वो वातेर जर आपण अमलेम लाय। हा बा। तो खरोखर आपण उद्धार वेसे, उद्धार वेसे रे नी। वा, वा। पण हा वातेर विचार करे कोनी। करे कोनी, करे कोनी। कोनी काई? हाव नी। बस करन केच। ए वात ओरी माने कोनी। हा। दुसऱ्या वातेप ध्यान दोचो। ओरे बोल महात्मा। कथा चालो छो, ओरे बोले महात्मा कथा चालो छो। ओर वाते हम ध्यान दिने कोनी। हा। हम काई करे छा? हा। दान धणीरो खारे छा। हाव नी। अन गीत बिरार करे छा। बिरार करे छा, बिरार। पछ करतानी केदिने। हा बा। ए सेवालालेरो नाम। पहिलो पारा के अति महत्व केगो सेवा भाया। हावा। हे गोरमाटी व्यसनेती रीजो थोडा दूर। वा भाई वा। हे दारूती बरबाद वेगो घरदार। हावा, हावा। कोनी काई? हावा, बरबाद हेगे। दारूती कैक लोक बरबाद वेगे रे। बरबाद हेगे। व्यसनेती कैक लोक बरबाद वेगे। हावा। संत लोक लार केन चलेगे, हावा, कि दारू गांजा मत पियो यारो, अकल गुम हो जाती है। वा, वा, वा। तन का पैसा खर्च कर कर मुंह में मक्खियाँ जाती है। मक्खियाँ जाती है, गला। कोनी काई? हाव नी। पछ खरोखर सेवा भाया केन चलेगो, हाव, कि देख गोरमाटी कला, व्यसनेती दूर दूर रीजो रे। हाव। पण तो ज्यादा पकडन छा आपण। पण हमार कसो वेगो? हा। व्यसन तमार छुटेनी। हा, वा, वा। व्यसन तमार छुटेनी। नळी टिपान जोडो छो। शाबास, शाबास, शाबास। ओ रे बोल महात्मा कत चालो छो। हावनी, हावनी। बस बरोबर आपण चाल रे कोनी? चाल रे कोनी? कोनी काई? नळी टिपान जोडना की आपण। हा, नळी टिपान हमच जोड रे छा। हमच जोड रे, आपणच यायचू। कोनी काई? पछ खरोखर केदिने? हा बा। कोनी काई? हावनी। पछ खरोखर केदिने? हा। की एकणा दी डोकरा जागे बेठगे। बेठगे। दी दारू पिवाळे। हावनी, तार दादा न मार दादा। हा। हा बा। दारू पिवाळा जागे बेठगे। हा। एक जागे बेठगे, पिलती पिमिला अचमाल। विचार। आणि ओनू चालू गप्पा। हा बा। काय कला वा, हानू वेगो साला मारू वेगो, तू वेगो। हा। अनासी जो डोकरा नाकी खासी। खासी। अब खासी आर बाद विचार किदो। सारे दवाखानो हिंडली तो कला को खासीच कोनी जारी। खासी कोनी बेटी कलाक। हा। जन तार दादा कदे मार दादा कारे बेटे, कारे कलाक बाबा सोबती। हा। मार दादा खासी कलाक दारू ती जाय काई कलाक। अरे बाबू, हो, आताच मत कर कलाक। जन तार दादा कच देख कलागो। अरे, सारीच काही चलेगो। मार कलाक दारू ती, हा। मार घर चलेगो, मार खेत चलेगो, हावनी। मार वाडी चलेगी, मार तांडरी सुद्धा चलेगी कलाक। चलेगी, वो ये दारू में। किती? दारू ती। ये दारू ती मार सारी चलेगो कलाक। आणि तार आवडी खासीर वात करू जी कलाक तू। हा, हा, हा। कोनी काई? हावनी। पण ई व्यसन छ। ये व्यसनी ती बरबाद जावच। हा। तोन बी झेले जावच, टाइम लागो तो। शाबास। तोन बी झेले जावच। कतानी कितने? हा। सेवालालेरो नाम तमालेरो। तो चालू विषय भाई। हा। खरोखर केदिने व्यसन घणो खराब छ करतानी। हा। ये चालू विषय मारो भेनोई। हा। नरसिंग महारू राठोड। हा। एनु सामुती 101 रुपया बहुमान, धन्यवाद, धन्यवाद। वाटच मार साळो खूपच बोल रो। चालू विषय सुरुवात। हा। पछ खरोखर केदिने। हो। की व्यसने ती घर बरबाद वेगो। शाबास। तो दुसरो पारा केगो सेवाभाया। काय केगो? देख गोर माटी मत कर जो चोरी। घरे मुंडांगरी एक जमोरी। हावनी। बस गोरमाटी हो। हा। कतरी खोटी वेळा जाय तो। हाव। पण चोरी मत करजो रे। चोरी करे ती एकच मोरी इंडिया। कोनी काही? मामार घरे मग एकच मोरी होत। हा। हा। पण सेवाभाया केगो, हा। की जे करे कलागो चोरी, ऊ खाय कलाग कोरी, हा। अन ओन यमराजा हिंडे कलाग डोरी डोरी। डोरी डोरी। ओर घरमा एकच रे कलाग मोरी। हावनी। आपण देखणे आपणे सोबतच छ नी। कोनी काही? हावनी। पण चोरी करो कन करो, चोरी काय मालम? मन मालम छ कर मोरी एकच छ वर घर। हा? हा। पण केदिने, हा। की जे करे कलाग चोरी, ऊ खाय कलाग कोरी, ओर एकच रे मोरी, शाबास। अन यमराजा हिंडे कलाग डोरी डोरी। वा रे वा। पछ खरोखर सेवाभाया होते केदे जी, हा। की जे कलाग गोर गरीबेन दानन खाया, हा। ओर सात पिढी नरकेम जाया। नरकेम जाया कलाग। ई सेवाभायार बोल छ, हा। आपणे छेनी। हा, हा। कारण काय कच? हा? ओर बोल छ ओर। ओर बोल छ सेवाभायार। हा, वा। बस करण केदिने मुना काय कच? हा। ए परधन मानो रे, परधन मानो। ए पर नारी भिया माता समान, माता समान भिया। हा, रंडीबाजी का करतो? ए रंडीबाजी का करतो? पर नारी ना देखो तो। पछ केदिनो सेवाभाया। हा। काय कच? हावनी। परधन मानो रे भाटा समान। वा, वा, वा। पर नारी भिया माता समान, माता समान भिया याडी समान। हा, हा, हा। परधन, हा। भाटा मानो। हावनी। पर नारी माता मानो। माता मानो। कोनी काय? हा। पछ खरोखर केदिने, हा। की संत लोक सुद्धा लार केन जायचं। हा। काय कच? काय? अरे परधन तो पत्थर है, हा। पर नारी माता समान। माता समान। कोनी काय? हाव। परधन कलागो हमार मुंडा कधी गंज पडो हुई। हाव। तो आपण कोनी समझेरो। भाटा समझेरो। हा? भाटा समझेरो। भाटा समझेरो। हाव। पण आपणे सारखे जर दिखा तो माता समझेरो। पर नारी जर तो माता समझेरो। साळी कोनी समझेरो। हा, ओन बोडी कोनी समझेरो। हावा। पण हमार वेरो तो कसो? हावा। रंडीबाजी का करतो? रंडीबाजी का करतो? पर नारीन देखो छो। शाबास। ओरे बोल माता मा कत चालो छो। हा। पण ओर बोले आपण चालरे कोनी। हा। रंडीबाजी का कररे छो रे? हा, हा। पर नारी का देखरे छो? हावनी। कोनी काई? शाबास। सेवा भायान शिकान जाय तरी हमार माते मात बेटी नकाम। बेटी कधी ते धडीन कसे रेते आपण। चालू विषय पे। हा। मारो मोटो भाई आणि जिल्हा का साथ करो जो लिंबाजी हरदास पवार। हा। मोताळा कृषी उत्पन्न बाजार समिती प्रशासक छ। हा। ओन सामू 51 रुपया बहुमान छ, धन्यवाद, धन्यवाद। शाबास। पछ खरोखर कधी चालू विषय सुरुवात, सेवाभायार आशीर्वाद। पछ खरोखर वजी मुनांग सेवाभाया एक पारा वजी मतीवर कच। हा। चार पारा के पाचो पारा के सेवाभाया। हा। काई कच? काई कच? जरीरी जो गोरो तम देख लांबी झाडी। हा, बोला जो गोरो लुंदी लबाडी, लुंदी लबाडी। हा, स्वतःरे भलाई सारू। हा, स्वतःरे भलाई सारू। खोटे का बोलो छो। पाचो पारा सेवा केगो। केगो, केगो। काई केगो? हा। ए जरी गोरारी जो तम देख लांबी झाडी। वा भाई वा। मत बोला जो गोरो लुची लबाडी। हो, लांबी झाडी रो। लांबी झाडी रो। जंगल झाडी रो। जंगल झाडी रो। लुची लबाडी मत बोल। लुची लबाडी मत करो रे गोरमाटियो। हावा। पण हमारू अब, हमारू वो कती कती गोरमाटी सुद्धा लुची लबाडी कररे छ। हाव नी, हाव नी। कोनी काई? हाव। पण सेवाभाया एकना लबाड बोलत छ। हाव। पण मोरे जीव बचा सारू लबाड बोलत छ। शाबास, शाबास। कोनी काई? हाव। पण हम दुसऱ्याचा जीव जारो ह्यो, हाव, तो हम वत लबाडी बोलाचा। हा, वर जीव जाय नेणू करता। कोनी काई? फाशी चढे नेणू। हा, दुसरो आदमी जीव जान लागच। हाव। पण फाशी लागेन लागच करतानी हम लबाडी बोलते छा। वा, वा, वा। कारण कच? हा। हे सेवालालेरो नाम तम असे प्रकारे ती। हा। सेवाभाया, हा, जे केन चलगो हम समजान किदने समाजेन। हाव नी। खरोखर हमारो जे रामराय अवतार वेगो, जगद्गुरु सेवाभायारो। हाव। वर सुद्धा आपण एक कीर्ती गायर छ। हाव नी। वर भजन गायर छ, करण किदने। बोल। नाम लेलो रामरायारो, पेलो मुजरावो न मानेरो। पेलो मुजरावो न मानेरो। नाम लेलो रामरायारो, पेलो केदिने? हा। नाम लेलो रामरायारो, पेलो मुजरावो न मानेरो। पेलो मुजरावो न मानेरो। पेलो मुजरा रामराया तोन मानेर छ। हाव नी। कहा? हाव। तो असो महान संत वेन चलगो रे समाजेमा। चलगो, हाव नी। तारे सारखो संत हमेन पुन्हा मळेवाळो छेनी। मळेवाळो छेनी। कारण केर छ? हाव। नाम लेलो रामरायारो। तुझ माता, तुझ पिता। खरोखर केदिने। हा। तुझ माता, तुझ पिता, हा, समाजेरो बणो दाता। पण समाजे तू दाता बणन चलगो। हा। कोनी काई? पच? हा। करण कचोजी। हा। भगवान तुझ हमारो, शाबास। मुजरा तोन मानेरो। पच पेलो मुजरा तोन मानेरो। हा। हे रामराया। करतानी, तारो आवडा नाम छ। शाबास। ए जगेर पुटे पे आवडा संत वेन चलगो। चलेगो, चलेगो। कोनी काई? हा। बस मुना काई कच होजी? हा, वा। अरे आना आधार। कितने? हा। समाजे सारू तारो जीवन। ये भाई बोल। तारो तू बापू किदो अर्पण। तारो तू अर्पण करनाको समाजे जीवन। कोनी काई? हवा। समाजे सारू ब्रह्मचर्य व्रत लेताणी, हो, तार पूरी जिंदगी कुर्बान करनाको समाजे सारू। शाबाश, शाबाश। कोनी काई? हवा। पछ खरोखर केदिने। हा। करन कचा, वजी मुना काई कचा? बोल। की समाज गुण तारो गारो। गारो, गारो। आधार रामराया। शाबाश। पेलो मुजरा तोन मानेरो। हाव नी। कोनी काई? पछ खरोखर केदिने। हा। एक ठेक आपण लगे रामराव बापू बे। हा। की अतरा खास हमारो समाजेम देव वेन चलगो। शाबाश। तरी हमार गोरमाटी मने बेटो कोनी। हाव नी। करन काई कच? बोल। पोहरागडेरो वासी। शाबाश। रामराया ऊ अविनाशी। गोरून किदो वनवासी। गोरून किदो वनवासी। आवडा मोठो रामराया वेन चलगो। हाव। कोनी काई? गोर वनवास वेगे। गोर वनवास वेगे रामराया। हाव, हाव। करतानी काई कच? हा। नाम लेलो मानेरो। कोनी खादो अन्न पाणी। युग बितायो जिंदगानी। कोनी खादो अन्न पाणी। युग बितायो जिंदगानी। अवतार सेवा। कितने? कोनी खादो अन्न पाणी। युग बितायो जिंदगानी। अवतार सेवा भायारो। शाबाश, शाबाश। पेलो मुजरा तोन मानेरो। पछ, समाज सारू अन्न पाणी कोनी खादो? कोनी खादो। समाज सारू ब्रह्मचर्य व्रत लेताणी, शाबाश। समाज सारू कुंवार रेगो, हा, हा। उपास पकडताणी, हा। जिंदगी भरेर उपास पकडतो रामराया। वा, वा, वा। कोनी काई? हो। आपण जर एकादशी जर पकडतो, दुसरे दन भूक कळकळ लागच। हो। सांजेनच बाटी खाऊ करन कच आदमी। पावभर खावा एकलोच माणूस। हा, एकादशी जर पकडतो, पावभर 1 किलो आरामशीर लागच खाय। हा, वा। कोनी काई? ई तो 1 किलो खारो तो। हा। कोण? हा, पछ करन केदिने। हा। रामराव महाराज, हा, वा। हमार संत आवडा उपास पकडन गो रे जिंदगीरो। शाबाश। पण अन्न पाणी सेवन कोनी किदो। कोनी किदो, कोनी। आवडा मोठो व्रत लेताणी समाज सारू चलगो। शाबाश। पण हमार समाजेम वाते वात बेटी कोनी। हा, हा। कोनी काई? हा। पछ करन काई कच वजी? बोल। नाम लेलो। खरोखर कितने? हा। आंदेन आखी, वांजेन बेटा। लंगडो बापू धूमधाट। ई उपकार छ बापू तारो। शाबास। भेलो मुजरातो न मानेरो। ई उपकार फक्त तारो छ। हा। तारे कन ई दवाई मळच। हा बा। अरे लंगडो धाटे लगो। हा। आंधळे नाकी आय लगी। आय लगी, आय। वांजवान बेटा। शाबास। ई तारा आशीर्वाद देतो भगवान। हा। कोनी काई? हा। आवडा मोठो संत वेन चलगो। हा। पच करतानी तारो घडी घडी गुणगान गारेछा। हा। पण डॉक्टर पदवी मळगी। शाबास। डॉक्टर के म्हणजे खरोखर डॉक्टर हेतो काई? राखेती पाक। MBBS हेतो काई? हा नी। पण कोनी, हा। जे शरीरेम जे बीमारी हेती, हा, ई बीमारी आची करावा म्हणजे वो डॉक्टर हेतो। शाबास। आवडा हमारो महान संत ओन डॉक्टर पदवी मळगी। हा। कोनी काई? हाव नी। लक्षचंडी यज्ञ चालू छ। हा। वो तो काही बामण हनु मंत्र बोल बोलन थकगे। हा। अंगार चेटे जान थकगे, पण अंगार कोनी चेटो। चेटो कोनी। मार रामराव बापू जर दूरती फुकारो, हाव। तो अंगार चेटगो। चेटगो, चेटगो। कोनी काई? हाव नी। आवडी शक्ती ओर शब्देम छ। शाबास। आवडा संत महान बनन चलगो, हमार धन्यवाद बेटी कोनी। हाव। करन कच। बोल। ए बजा। रामरायारी गाऊ कहाणी। तारे सरीको संत छेनी। हा, बापू, ए रामरायारी गाऊ कहाणी। तारे सरीको संत छेनी। आधार राय सिंगेरो, मेरो मुजरा मानेरो। खरोखर कितने? हा, रामरायारी गाऊ कहाणी। तारे सरीको संत छेनी। तारे सरीको संत मळावळ छे। हा। कोनी काई? हाव नी। आपण काही संत महंत देखे आपण। हाव। पण हमार रामराव बापू सारखो कोनी हो। छे। कोनी काई? हाव। हा, असे काही छो। कोनी काई? हाव, हाव। पण खरोखर काळ छेनी संत लोकुरो। छे। जत भाटा गाडे होते साधू निकळरे साहेब। भाटा हेट महाराज। भाटा हेट महाराज। कोनी काई? हाव। हा, मार सारखे महाराज हुए देर। ये तो शिल्लकेर है बस। हा, हम शिल्लकेर छा। हाव। पण भाटा जर वगाडे तो महाराज छे। हाव, हाव। पण हमार दयाराम महाराज सारखे महाराज भी अलग अलग रच कोई। छेनी। कोनी काई? हाव। पण खरोखर दिने वसे बी छेनी। हा, हाव। रामराव महाराज हमारो। शाबास। असो महान वेन चलगो। हाव। की धरतीर पुटे पे कुणसो भी संत देखो, शाबास। पण तिरंगा मळो कोनी। हा, हा। पण हमारा रामराव महाराज ना, हाव, तिरंगा मळो। 21 तोपेर सलामी। 21 तोपेर सलामी दिने। हाव। आणि 21 तोपेर सलामी देतानी, हाव। ओर अंतिम संस्कार करेम आयो। शाबास। कोनी काई? हाव। पूरे भारतीय जत्रा बी दल हेते वतरा पूरे हजर वेते। हेते। पण असे प्रकारे एवढा मोठो संत वेन चलगो। हाव। तरी हमार माते मात बेटी ना काम छे। हाव। हा? चालू अंगारेर ओर राख खायन कर लोक। कोनी काई? हाव। ओर राख खाल दे लोक। खाल दे। आपणी वा, पूछच मत। आपणी बी राख खावच लोक। पल्ला, पल्ला, तार राख दे। हा, करतानी कितने वसो काम करू पडच आणि इतिहास घडच। हाव नी। कोनी काई? हाव। हमार रामराव बापू इतिहास घडो। घडो। ओर कामेनुसार ओर इतिहास घडच। हाव नी। ओर जतलंग चांदा सूर्य जतलंग ओर नाम अमर आवच। जेर नाम बडो ओर इतिहास घडो। कोनी काई? हाव। आपण इतिहास घडच। हा, घडेवाळाच नी। कोनी काई? 13 दन। हा, आपण लार किती नाही बाकी ये धरती पुटी पे। हाव। असो आदमी छ, शाबास। की जे एक कपडा पेरली तो जो डबल कपडा हात लगाईल। हाव, हाव। असे लोक छ, पण इतिहास कोनी घडो। घडो कोनी। इतिहास केर घडगो? हाव। महात्मा गांधी इतिहास घडगो। शाबास। एक लंगोटे रेताणी पूरो भारतभर फरो। हाव। आणि भारतीय स्वातंत्र्य देर काम किदो। हाव नी। वसो हमार रामराव महाराज, शाबास। हमार समाजे सारू इतिहास घडान चलगो। वा, वा। करतानी पण आपण समाजे सुद्धा केणू छ, हा। की असो वागा। वागा। जेणेकरून परिवार नाम लिहायचे आहे। हा बा। तांडो नाही लिहिलं चालच। इतिहास न घडायचा पण असंच रो। कोनी काई? हा। कोनी राजकारण किदे हो? आपण राजकारण म्हणून राजकारण भक्कम फरक छ। हा। कारण किती ने? जो भी आचो काम कर जाया, इतिहास घडो। बस किती ने? हा। काई कच? हा। जो भी आचो काम कर जाया, मरताणी उर जाया। नाम ओरो आग बडो, इतिहास घडो। जो भी आचो काम कर जाया, हा। कोनी काई? हाव नी। मरतानी उर जाय। हाव, हाव, हाव। नाम ओरो आंग बडो, इतिहास घडो। इतिहास। इतिहास हनूच घडच काई? कोनी, कोनी। इतिहास हनूच घडच काई? कोनी नी। घरेम बेटो म्हणजे इतिहास घडे नी। आपण बकम इतिहास। रामराव महाराज इतिहास घडान चलगो। हा। ओरो नाम अमर छ। वसंतराव नाईक सुद्धा इतिहास घडान चलगो। हा। ओरो नाम अमर छ। सरी, सरी। कोनी काई? हाव नी। कोण कच इतिहास? इतिहास। हे चालू विषय भाई। हा। मारो नानक्या भाई उमेश भीमसिंग पवार। वा, वा। ओनू सामुती 51 रुपया बहुमानचा धन्यवाद, धन्यवाद। वाटच मार भाई भजनच बोल रोच। सेवा भायार आशीर्वाद। हा। कोनी काई, भाईच बोल रोच, भजन करन दे रोच। दे रोच, दे रोच। पण खरोखर ओन सुद्धा असं वाट रोच ई तो पासेर काढ की बाबू। मार भाई सुद्धा भजन बोल रो, थोडाफार काहीतरी इतिहास घडी जाय करतानी। शाबास, शाबास, शाबास। करतानी कितने? हा, गाली तो गिजा। जो भी आचो काम कर जाय। हा। मरतानी उर जाय। वा, वा। बस करतानी कितने? जो भी आचो काम कर जाय। हा। कितने? हा। काई कच? काई कच? हा, कोई मरगे रे, मरगे भिया अधोगती। कोई चलगे रे, चलगे भिया सतगती। कोनी काई? हा। कोई सदगती चलगे, कोई अधोगती चलगे, हा। कोई वीरगती चलगे। हाव नी। जो वीरगती जावच, हा। ओर सन्मान आवच। वा, वा। कोनी काई? हा। का? वो देशे सारू लढो दिनी करतानी सन्मान करेम आवच। मरतानी उरच। मरतानी उरच। हा। ओनूर पुतळा बंधावच। बंधावच। ओनूर फोटो ग्रामपंचायत लागच। लागच। ओनूर फोटो जिल्हा परिषद लागच। लागच, लागच। पंचायत समिती लागच। हा। कोनी काई? हा। बस करतानी कितने? मरणू हे तो वसो मरा। वसो मरा। नी तो काई एखादी एंट्रेस पितानी कोनी मरेरो। ओर इतिहास होच? एखादी मोटरसायकल चलान फास्ट वेगम दबारो हुई। हा। ओर इतिहास घडच? कसेन घडे? घडावच नी। घडे। पण इतिहास घडेर जर छ, हा। तो आचो काम करा। वीरगती ती मरणू लागे। वीरगती मरणू लागे, सदगती जाणू लागे। वा, वा। कोनी काई? हा। पण मुनांग काई कच? हो। ए को जे भी आचो काम कर जाय। किती ने? हा। काई कच? काई कच? सेवा जेता सामका इतिहास मारे नायकेरो। सेवा जेतार इतिहास घडगो। हा। रामराव बापूर इतिहास घडगो। घडगो। इतिहास घडगो मार नायकेरो। वा, वा, वा। कोनी काई? हाव नी। चांद सूर्याच होते लंग नाम छ ओरो। जतलंग चांद सूर्या रे। हा। उतलंग ओनू नाम चालेवाळो। सरी, सरी। कोनी काई? हा। पण खरोखर केदने। हा। असे प्रकारचे नाम करणू पडच। करणू पडच। समाज सारू पहिले लोई रेणू पडच। वा, वा, वा। जन समाज नाम लगावच। हा। जन समाज फोटो लगावच। हा, हा। कोनी काई? हाव नी। तमारा आपण फोटो लगावच। कसेन लागे? तमारा आपण फोटो फक्त तेरवी दन लागे। तम हमारा काही एकमेकेर असं देखच काही। कोनी काई? हा। पण खरोखर केदने। हा। तमारा आपण फोटो होत लागे फक्त। हा। उभी, दुसरे दन वटान मेल दे कत। हा। बरोबर। करन केदने। हा। जो भी आचो काम। काई कच? काई कच? हे, देखो कसी रावणेरी वेगी भिया रे गती। अरे लंकारो रे राजा, वेतो लंकारो भिया रे पती। हा, अभिमान किदो, अभिमान किदो, पापेरो भरायो घड़ो, इतिहास घड़ो। हो, हो, पासेर नोट छ। हा, चालू विषय पे। हा। हमार झिलकरी आणि तबलकरी। वा, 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 वा। दिलीप मामा चव्हाण। हो, डबल नाम ले बाबू, बरोबर वाटलंस। दिलीप रंगलाल चव्हाण। हा। दिलीप रंगलाल चव्हाण। हा, हा। एनु सामुती 101 रुपया बहुमान, धन्यवाद, धन्यवाद। पासेर नोट छ रे बाबू। सेवा भायार आशीर्वाद। हा, वा। चालू विषय सुरुवात। शाबास। कोनी काई? हा, हा। पच खरोखर केदने, हा, की रावणेर कसी गती वेगी? कसी, कसी? अभिमान किदो, किदो। और पापेर घड़ो भरागो। बरोबर, बरोबर। फुटगो। कोनी, फुटगो घड़ो। हा। पच वसे सारू आदमी जर पाप करतो विय, हा, तो एकदा घड़ो भरावच। हाव नी। ई निश्चित छ। रावण सरकेर फुटगो तो पच कोनी काई? आपण काई छा रे? हा बा। रावणेर इस्टेट कतरी ती मालूम छ का तोन? हो, काई मालूम छे बाबा, अतरा काई। रावणेर इस्टेट कतरी वेती? हा। सप्तकोटी घर कांचनेर वेती। हा। सप्तकोटी घर वर चांदीर वेती। हा बा। सप्तकोटी घर वर रुपेर वेती। हा बा। सप्तकोटी घर वर तांबेर वेती। सारे हिसाब तारच कंदे मेलो। सप्तकोटी घर वर, हा बा। तांबेर वेती। वा, वा। अतरा मोटो सारी वेताणी सुद्धा। देख बे। आणि पुरी लंका सोनेर वेती। देख, अतरा येतो का जोर कर। तार घर काई खेच ब्या? आपण तर दी चाबी घालत हा, लोकून दकाते चालाच आपण, हा बा, की मार कने दी चाबी छ करता। मार कने ईच। कोनी काई? हा। अरे आपणी इस्टेट अतरी छ की आपणे खिसाम सुद्धा बेटा अतरी इस्टेट छ आपणी। शाबाश। पण रावणे कन अतरा बलो हेरवास सुद्धा, हा बा। धूळ वेगो। धूळ वेगो, धूळ। कोनी काई? धूळ धाणी वेगो। कोनी काई? हा बा। पण अभिमाने पाई। वा। ओनूर खोज कोनी रे कती। आओ, अभिमानी वाले केच रे नी। वसोज देखो। हा। खरोखर एक राजा वेन चलगो। हा। सिकंदर राजा। वा, वा, वा। एक एक खंडेम जन्म छ। हा। एक एक खंडेम राज करत छ। राज करत। तिसरे खंडेम जान मरत छ। वा, वा, वा। और नऊ उठे बरोबर चाबी, खजिने चाबी जातीत कसं। देख बजाव। आवडा खजिनो वर वेतो। हा। आपणो खजिनो रे। हा। आपणो खजिनो। हा। आपणो खजिनो खिसाम बी बेटीन चाबी। ठीक। देखो, हा, जे टाइमेन वो मरेन टेकच, हा, लास्ट लेवले बाजावच। हा, हा, हा। जना सिकंदर राजा का देख लागो ब्या। हा। वो शाबरून केला, मार तीन इच्छा कला, तीन इच्छा तम पूरी करजो। पूरी करजो। जन शाबरून कच बा। हा। का कला बावडा बोलो राजा छी तू, तारी इच्छा हम पूरी न करे तो कुण करिया? वा, वा। कोनी काई? हाव नी। पण राजा के लागो, देख के लागो। हा। जे मार के लागो, जे मने चार वैद्य छ के लागो। हा। चार वैद्य। हा। मार जे इलाज करे छ। हा। म मरे टाइमेन इनुनच केर के लागो, खांदो तम लगाओ। खांदो लगा। कोनी काई? हा। म मरे टाइमेन तम खांदो लगाजो। लगाजो, लगाजो। जेणेकरून ओनून बी समज आय की आपण वैद्य हेन सुद्धा, हा, मोतेन हरा सकते। चार बेटे छे। कोनी काई? हा। तम चार बेटे छो को वैद्य। हा। वोनून समजन लागत बा, हा, की आपण सुद्धा, आपण वैद्य हेन सुद्धा, आपण मोतेन कोनी हराय। हम बी तारे लोटा। कोनी काई? बरोबर। पण खरोखर म्हणजे दुसरी इच्छा, एक पहिली इच्छा आहे की। हा। आ दुसरी इच्छा कुणस छ कला बा? कुणस, कुणस? तर दुसरी इच्छा अशीच कला मारी, म जर मरगो, हा, मार जन प्रेत यात्रा जारीच। हा। तो मार घरे में जतरी इस्टेट छ कला पूरी हानू बार फेक दे कला आंगणे में। फेकते चाले रो। बार, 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 मार मुंडा मुंडा फेकेर कला। वा, वा, वा। लोकून समजन लागच, हो, की ई सिकंदर राजा आवडा मोटो वेतो, हा, यात्री पूरी इस्टेट वर नामे भेती। हा। आ ओर मुंडा मुंडा फेकेर वटायन तयार छेनी। 1 रुपया वटायन तयार छेनी। कोनी काई? हा। पण खरोखर वती वतराच कोनी। हा। वजी तिसरी इच्छा पूछच। हा। बा तिसरी इच्छा तर काईच। काईच। जन सिकंदर राजा कच देख के लागो। हा। म जन मरियो, हा, जन मार दुई हात के लागो चिते करेरो। हा। की बा, ठाले हात करेर के लागो। हा। लोकून समजन लागच की कला आवडा बोलो राजा बा, हा, नऊ उठे वर खजिने चाबी जाती ती। खाली हाते जारोच। हा। चिते हात करन जारोच। हा, हा। तो असे प्रकारे ती, हा, ई जीवन छ। हाव नी। जीवन आपण खरोखर मनक्या हेताने जगणू लागच। शाबास। अभिमान कुणसी तरी करणू पडे नी। करणू पडे नी। कारण कच? बोल। जो भी आचो काम। असे प्रकारे आपण इतिहास घडावणू पडच। हाव नी। कोनी काई? हा। आपण खरोखर भाई बहिणीर एक भजन बोलायचं आपण ना। बोल। वा, वा। कोनी काई? हा, बोल। पच करण केर छ। बोल। भाई भेनेरो प्रेम मोटो रे वीरेणा, भेनेती माता वे सरूटो रे वीरेणा, भेनेती माता वे सरूटो। के दिने। हा। भाई भेनेरो प्रेम मोटो रे वीरेणा। भेनेती माता वे सरूटो रे वीरेणा। भेनेती माता वे सरूटो। पण भाई भेनेर प्रेम आवडा छ। हा। भाई भेनेती रुटो मत वेस रे। वेस मत। कोनी काई? हा। भेन वीरणान केरी छ, हे वीरणा, हो, मन तार धन दौलत काई चानी। काईच चानी। मन फक्त एक प्रेमेती बला। बस। आणि प्रेमेती हाकार। दवाळी। बस, दवाळी रसाळीन बला। रसाळी। कोनी काई? हा। बस, करन के दिने। हा। की भेन कच भाईन। रसाळी, की वीरणा मन तार काई चानी रे। रसाळी, साळी, साळी, साळी। हा। मन तारो काई चानी। चानी, चानी। कोनी काई? हावनी। भेन आवडी, भेनेर मन आवडा मोटो छ, खूप मोटो छ। मोटो छ। करन के दिने। हावा। भाई भेनेरो प्रेम मोटो, भाई भेनेरो प्रेम मोटो, भेनेती माता वे सरूटो रे वीरेणा, भेनेती माता वे सरूटो। के दिने। हा। चालू विषय भाई। हा। मार भाणजो। हा। नितीन नरसिंग राठोड। वा, वा। ओर नाम गोल्या करन बी काचा, पण ओर नाम मार मुंडेम कोनी आतुर दिस। हा, हा। चालेल दिवाळा कपडा शिलाईच करता नाही। हा, कोण दरावचं जोन कपडा। हा, बस करन के दिने। हा। काई कच? काई रे बा? हे भिया तारी चायनी दौलत मन। वा, वा, वा। ही भेन केरी। भेन केरीच। भेन केरी। भिया, मन तार दौलत काई करणू छेनी रे। काईच करणू पडेनी। हा, आशा करूचू वीरा राखी बांधेन, बांधेन। आशा करूचू वीरा राखी बांधेन। कोनी काई? हा। मुंडेती बोलालेस मीठो रे वीरेणा। भेनेती माता वे सरूटो। कोनी काई? पण भेनेती वीरणा रुटो मत वेस रे। हावा। भेन तोन कळजेर गाठे केनती केरी छ। केरीच, केरीच। फक्त मुंडेती मिठो बोलले। मिठो बोल म्हणता। हाव। तमेन कूचू म। हा। भेनेर देखो केवढा मोठो मन छ। खूप मोठो। भेन जर बाहेर कर पामणी आवी, हा, ओन कधी बाई कधी 500 साडी दरावी, हा, तो सासरेम जान कच मन मार बाई 1000 साडी दराय। शाबास, शाबास। ही भेन। ही भेन छ। भेन छ। हा, अन तम साडी न, हा? भोजाईर मुंडो फरच वळो सोळो। हा, पण भोजाईर मुंडो वळो सोळो फरच। हा। कोनी काई? हा। पण खरोखर केती ने, हा, तम साडीन लाव, साडीन किती तम 1000 दराय। साडे हजार भेने ही साडीच कोनी जमी कच मन। 200 दराय का? कोनी काई, मन कलरच बरोबर छेनी कच। हा। मन आवडच कोनी कच। हा, साडी जन बजू। साडीच। हा? कोनी काई? हा। ओर कधी नलटेलंग बी तम हात घाला तरी उनको। हा, पच करन केती ने, हा। करन कच? भाई भेनेरो प्रेम मोटो, भाई भेनेरो प्रेम मोटो, भेनेती माता, भेनेती माता। पच खरोखर आपण भेने पे एक गीत लखे। हा। कोनी काई? हा। तो गीत आपण समाज मुंडांग ना केर छ। हा, काई कच? हा, सण आयोच दवाळीरो, आज वीरा तुले ना। हा, वाट जोवू वीरे राम, रात दन हो। कसं? भेन काई केरीच? सण आयोच दवाळीरो। वा, वा, वा। आज वीरा तुले वाट जोवूचू। ए वीरणा। हा। अरे तर दवाळीरो सण कनकन चल्यारो छ? आशा करत रे। आशा करू छु म तार। हा, हा। कोनी काई? हा नी। वाट देखू छु वीरा। वा, वा। भजी मुंडांग काई कच भेन। हा। ए हारो हारो मलकत तारो मायरे रे वाटेन। ओ, आ, आ, सात सुरेमा पंची दसो गारे तगी देना। आ, ओ, आ, मारे रोई गंध माटी रो स्पर्श कर गो सासना। भेन किदी नी। काई कच? हे हारो हारो मलकती सारो मायरे रे वाटेना। कोनी? जरी उंदाळो बी जरी विय, तरी भेन कच, मन मायरे वाटेन हारो हारो मलक दिगारो। मायरे वाट काढी बाटी खाई देवा। कोनी काई? पण असो प्रकारे ती काई कच? हे सात सुरेमा पंची दसो गारे चगी देना। अतरा हर्ष भेनेन मने वाटच। की जसो मार मायरे वाटेन सात सुरेम पंची गारे व्यो, वसो मन वाटच वीरणा। कोनी काई? हे गंध माटीरो स्पर्श कर गो। कोनी? मायरे रोई गंध माटीरो स्पर्श कर गो श्वासेना। वाट जोऊ छु वीरेना म रात दन। कोनी काई? जसो मायरेर मट्टीर मन गंध आरो छ। मार वास मन, मायरेर मट्टीरो श्वासेन मार जसो काही। जन्मभूमी छे रे। हा, ओर मन वास आरो छ। हा, हा। असो मन वाटरो छ वीरणा। वा, वा। भजी मुंडांगे टाकणे काई कच? काई कच रे? हे याडी बापेन भेटे रे आशा वीरा मन लागी। ओ, आ, आ, वेंडो लागो मायरेरो मन वेंडी रे वेंडी। आ, ओ, आ, मारे रे मामाने ना। वाट जोऊ वीरेना। वाट जोऊ वीरेना। देख भेन काई कच। हा, याडी बापेन भेटे रे आशा वीरा मन लागी। माय वेंडी वे, हे वेंडो लागो मायरेरो मन वेंडी रे मा वेगी। हे वीरणा, मन याडी बापेन भेटे रे आशा लागरी छ रे। कोनी काई, मन भान छेनी, मन माहेरेर वेंडो लागो। वा, वा, वा। म वेंडी वेगी माहेरेर आशा करता। हावनी, हावनी। कोनी काई? पछ करताणी कच। कुकर वीरा आवरू अब मारे रे मनेना वीरेना वाट जोऊ छु वीरेना म रात दन। कोनी काई? मार मन मारता वेम छेनी। जेतना मालम पडगो मन बाहेर घर जायचं, मार बापेर घर जायचं। हावा। कोनी काई? हावा। पछ करण किदने की आवडा मोटो भेनेरो प्रेम छ। सरी, सरी। करण कच? बोल। भाई भेनेरो प्रेम मोटो, भाई भेनेरो प्रेम मोटो। भेनेती मोटो। के दिनो। हा। काई कच? काई कच रे? ए, वेडे नाही फरू वीरा, तारे लार लार। ए भाई बोल। वा, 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 वा। हे वीरणा। हा। अरे वेडे नाही तार लार लार फरू करू छु रे। लार फरू छु कला। एक वणा देख म भी होटो। एक वणा म भी फक्त होटो फेरलं। हा। एक वणा होटो फरन देख, हाव। तार भेनेर आत्मा तृप्त जावच रे। जाव, जाव। कोनी काई? हाव नी। पण असे प्रकारे ती, हा। भेन घण, भेनेर माया घण मोठ छ रे। शाबास। देखो तमेन भेन काई कीदी? हा। अरे बगर शिक्षणे तमेन पदवी दच। वा, हाव नी। हा, मुंडाके टाकरा मग केन बताळा सा। हा। कोनी काई? हाव नी। हे भाई भेनेरो प्रेम मोटो। भाई भेनेरो प्रेम मोटो। हा? भेनेती माता। किती नाही? काय कच वे? हा। नायकीन साबीरो दिनी तोन मान। वा, वा, वा। वकील केतोन हाकारी भेन रे भेन। वकील केतोन हाकारी भेन। काय किदी? एवढी छळी जरा तू। भेन गळे पडगी। हा। मारो नायकी वेरा करताणी रोई। वा, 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 वा। कोनी काय? हा, रे। कोनी एवढी काही गगा फफा नाही आता तरी चालच। छळी जरा तू चालच। कोनी काय? कोण गगा फफा नसाबी काही बोलतोय नाही आता तरी चालच। हाव। मारो नायकी वीरा। हा। मारो नसाबी वीरा करताणी रोई। वा रे, वा रे, वा। आवडी उपाधी भेन देती नी। हाव नी, हाव नी। देखो भेनेर माया कवडी मोठ छ। हा। वो त्रास कोनी? हा। और वजी गळे जर पडी, तो मारो वकील वीरा करताणी करन रोच। हाव, हाव। कोनी काय? हाव नी। भ्या एवढी कधी काही बी खेतर काम करतोय चालच। वा रे वा। नागरकट्टे आहे तो चालच। वकील। अंगठा बहादूर हे चालच, पण वकील वीरा करताणी हाका दी। हाव नी, हाव नी, हाव। अतरा मोठापण करत। मोठापण करत रे तार। हा। कसेन भेनेती मुंडो मोडरोची? हा, हा। करताणी केरच। हे भाई भेनेरो प्रेम मोटो। भेनेरो प्रेम मोटो। भेनेती माता। तो असे प्रकारे ती भाई भेनेर प्रेम घणो मोठो छ। हा। भाई भेनेरो प्रेम कृष्ण भगवानेन समजगो। वा, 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 वा। ओनू सुद्धा इतिहास घडगो आज। हाव नी, हाव नी। कोनी काय? हा। आपण भागेरो नाम र किंवा नाम बडो ओर इतिहास घडो। इतिहास घडता घडत रे। कोनी काय? हाव नी। खरोखर केदिने आपण मंडळारो परिचय। हा। म भोजन बुलाळो विकास भीमसिंग पवार, रेवाळ गुलबिली, तालुका मोताळा, जिल्हा बुलढाणा। ओरे साथोसाथ हमायना झिलकरीन जे सहकार्य करेच, हा। दिलीप रंगलाल चव्हाण मारो मामा, ओरे साथोसाथ मारो मोटो भाई लिंबाजी हरिदास पवार, ये सुद्धा झांज बजान आणि झिल्लकान सहकार्य करेच। ओरे साथोसाथ हमारो नाना निरंजन वाघा चव्हाण, ये सुद्धा हमार भजने में थाळी बजान हमें सहकार्य करेच। ओरे साथोसाथ हमारो झिलकरी, जुनो झिलकरी छ प्रमोद दत्तू राठोड, ये सुद्धा हमें झांज बजान सहकार्य करेच। ओरे साथोसाथ हमारो नाईक नगर आतेरो हरिभक्त पारायण पवन महाराज, ये हमार भजने नाल वजतानी संगीत दिने, ओनू सुद्धा हम आभार व्यक्त कराचा। ओरे साथोसाथ हमारो हरिभक्त पारायण हमारो विलास महाराज, ये सुद्धा हमार कार्यक्रम में उपस्थित वेगे। ओरे साथोसाथ हमारो पंचक्रोशी मेरो असो एक प्रखर ज्ञानी हमार दयाराम जी महाराज, ये सुद्धा हमार कार्यक्रम में उपस्थित वेगे, ओनू सुद्धा आभार व्यक्त करू छु। आणि हमारो गुरुतुल्य असो हरिभक्त पारायण शिवाजी महाराज, ये सुद्धा हमार कार्यक्रम में उपस्थित वेगे। तसेच हमारो मारो भेनोई नरसिंग महारू राठोड, ये सुद्धा हमार कार्यक्रम में उपस्थित वेगे। वसोज मारो नानक्या भाई, जे मार खांदेन खांदो देतानी चालच, मारो नानक्या भाई उमेश भीमसिंग पवार, ये सुद्धा हमार कार्यक्रम में उपस्थित वेगे। ओरे साथोसाथ मार दी चिरंजीव मोटो निर्भय विकास पवार आणि नानक्या आदित्य विकास पवार, ये सुद्धा हमार कार्यक्रम में उपस्थित वेगे। ओरे साथोसाथ मार दी भाणाज नितीन नरसिंग राठोड आणि ओरे साथोसाथ अभय नरसिंग राठोड, ये सुद्धा हमार कार्यक्रम उपस्थित वेगे। पुन्हा एक वेळा परिचय दूचू। म भजन बोलाळो विकास भीमसिंग पवार, रेवाळ गुळबुली, तालुका मोताळा, जिल्हा बुलढाणा। आणि मारो मोबाईल नंबर छ 8806037075। डबल कूचू। नंबर आराम। डबल कूचू, 8806037075। मारो दुसरो नंबर छ 9537197242। बस, आता बोलून म मार कार्यक्रम विराम दूचू। घट घट के तुम्हा।